शुभ स्वागतम महाराज, शरणागतम महाराज। स्वागतम महाराज, शुभ स्वागतम महाराज। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ मंगलम ओंकार। शीश तेरे, सच्चे मन नाल शीश तेरे, सच्चे मन नाल शीश तेरे चरणां विच धरांगे। जय गणेश देवा तेरी पूजा करांगे। जय गणेश देवा तेरी पूजा करांगे। शिव जी दा तूं पुत्तर कहावें, गौरा तेरी माता। ओम माता सरस्वती जय नमः। ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। ओम श्री वेद व्यास देवाय नमः। ओम श्री सुखदेवाय नमः। ओम पवन सुत महावीराय नमः। ओम सतगुरु देवाय नमः। ओम कुलदेवाय नमः। ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुदेवो महेश्वर। ओम गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ओम परम पूज्य सतगुरुदेव जी के चरण कमल और परम पूज्य 1008 महामंडलेश्वर गीता पीठाधीश्वर स्वामी प्रकाशानंद जी महाराज और परम पूज्य महाभगवत के श्रेष्ठ ज्ञाता महात्यागी ब्रह्मलीन श्री चौपा द्वारका शास्त्री जी महाराज और परम पूज्य ब्रह्म भक्ति में लीन भगवत भूषण पूज्यपाद श्री श्याम सुंदर जी महाराज और मेरे समक्ष बैठे हुए ब्रह्म विद्या के श्रोतागण, आपके हृदय में बैठे हुए परम पिता परमात्मा और अपने सदगुरु के चरणों में कोटि कोटि नमन करता हूँ। बोलो श्री राम जय राम जय जय राम। राम जय जय राम। कृष्ण लाल की जय। धर्म प्रेमी बंधु, अज्ज दा जेह्ड़ा सत्संग ऐ, एह् छोटी बच्ची और महाराज दा दौनें दा कट्ठे दा जन्मदिन ऐ। और धर्म प्रेमी बंधु, जन्मदिन दो होंदे। इक होंदा जिस दिन मां दे गर्भ चा बाहर आंदा बच्चा, उस दिन, और इक होंदा जिस दिन कोई नाम दीक्षा लैंदा, उस दिन ओह्दा जन्म होंदा। धर्म प्रेमी बंधु, कोई कुतै अन्न जल लिखे दा होऐ, खरै कोई पिछले जन्म दा संबंध। अज्ज साढ़े भाग्य च इत्थै लिखे दा। सत्संग दे माध्यम कन्नै अस इत्थै आए। जिन्नी जिन्नी समझ होऐ, जिन्ना जिन्ना ज्ञान होऐ, गल्ल ते उन्नी गै करनी, बद्ध कुत्थूं। जिन्नी जिन्नी परमात्मा ने बुद्धि दित्ती। में कोई शास्त्री नहीं आं। धर्म प्रेमी बंधु, एह् आत्मा जेह्ड़ी ऐ, एह् परमात्मा दी अंश ऐ। जि'यां परमात्मा अजर अमर ऐ, इ'यां आत्मा भी अजर अमर ऐ। एह् मरदी नेईं ऐ। मरदा केह् ऐ? शरीर मरदा। एह् पंज तत्व दा बने दा ऐ, पृथ्वी, आकाश, अग्नि, जल, वायु। पानी पानियै च मिली जंदा, अग्ग अग्गी च मिली जंदी। एह् आत्मा जेह्ड़ी ऐ, एह्दा विनाश नेईं ऐ, अजर अमर ऐ, जि'यां परमात्मा अजर अमर। फिर दस्सो, एह् आत्मा कोई अपने आप गी स्त्री मनदा ऐ, कोई पुरुष मनदा ऐ। कोई पुच्छै भई स्त्री आत्मा ऐ जां शरीर ऐ? आत्मा नेईं स्त्री ऐ ते नेईं पुरुष ऐ, दोनें बिच्चा कोई नेईं। आत्मा नेईं स्त्री ऐ, नेईं पुरुष ऐ, जनेही बंदे बिच ऐ, नेईं स्त्री च। शरीर बक्खरा बक्खरा ते दो लग्गा करने आं, वास्तव बिच आत्मा इक ऐ। एह् आत्मा परमात्मा कन्नू बिछड़ी दी ऐ, केई जन्म लेई चुके आं। एह् कोई साढ़ा पैह्ला जन्म नेईं, एह् प्रथम जन्म ऐ। एह्दे कोला पिछले जन्म बिच बी सारे धियां पुत्तर हे, सारे माता पिता हे, जां अस कुसै दी स्त्री हे जां पुरुष हे। पिछले जन्म दा चेता भुल्ली गेदा, इस जन्म दा चेता ऐ, एह् मेरे पुत्तर न, एह् धियां न, एह् मेरा पति ऐ, एह् मेरे घर आह्ली। अगले जन्म बिच एह् बी भुल्ली जाना। जिसलै जन्म छुट्टना, एह् पिछले गे, जिंदे कन्नै परमात्मा पिछले जन्म बिच बी रिश्ता हा, इस जन्म बिच बी है ते अगले जन्म बिच बी होना, ओह्दा पक्का रिश्ता। एह् जेह्ड़े रिश्ते न, एह् फर्जी न। थोड़े चिरै वास्तै जिन्नी उम्र दित्ती दी। और धर्म प्रेमी बंधु, परमात्मा ने 84 लक्ख जूनी बनाई दी ऐ। सारे जूनें बिच सर्वश्रेष्ठ जून ऐ जेह्ड़ी इंसान दी ऐ। इंसान दा जामा सारियें जूनें कोला सर्वश्रेष्ठ। और एह् परमात्मा ने ऐसी जून बनाई दी ऐ, इस जून बिच भक्ति करियै परमात्मा गी पाई सकदा। असें पिछले जन्में दे कोई चंगे कर्म कीते दे, जिनें जीवें गी गुरुएं दी शरण मिलदी। अज्ज तुस सत्संग सुनन आए, तुसें कु'न्नै भेजेआ? तुस आपे नहीं आए, तुसें परमात्मा ने भेजेआ। परमात्मा ने की भेजेआ? तुसें पिछले जन्म बिच भी सत्संग सुने दे न। उ'ऐ जीव सत्संग बिच आई सकदे जिनें पिछले जन्म बिच सत्संग सुने दे होन। और जिनें नेईं सुने दे होन, उं'दे कोल सत्संग होंदा रौंह्दा, ओह् निं आंदे। फिर सत्संग औंदे औंदे सत्संग बिच की लभदा? ज्ञान मिलदा। अगर ज्ञान सुनी लैचै, ज्ञान गी जानी लैचै, ओह्दे उप्पर चलचै नेईं, तां बी ज्ञान पार नेईं लगदा। ज्ञान सुनी लैना, फिर उसी अपने जीवन च आह्नना, जीवन च धारण करना, ओह्दे उप्पर चलना। फिर परमात्मा दा लागै उठी जन्ने आं। इ'यां खरै 20 जन्म लग्गन, फिर पंज जन्में च गै परमात्मा मिली जे अस अमल करचै। सारे कर्म सारे कन्नै जंदे न। साढ़ी भक्ति ऐ जेह्ड़ी परमात्मा कन्नै मिलांदी ऐ। पर भक्ति बी केह्ड़ी? जेह्ड़ी सच्ची भक्ति होऐ, धर्म दे उप्पर चलियै भक्ति होऐ, ओह् भक्ति मिलांदी परमात्मा। जेह्ड़ी झूठी भक्ति ऐ, द्वेष रक्खियै भक्ति ऐ, मंदर जन्ने आं, रोज जन्ने आं, जे कम्म निं चंगे करचै ते साढ़ी भक्ति खुट्टी ऐ, भामें रोज जाचै। जे चंगे कर्म निं करचै ते मंदर बी पार निं लांदा। जे ज्ञान सुनियै ओह्दे पर चलचै नेईं ते गुरु बी पार निं लांदा। ते जे शब्द लेइयै ओह्दा चिंतन नेईं करचै, सिमरचै नेईं, शब्द लेइयै ट्रैंका च पाई ओड़चै, 20 सालें बाद करचै, कोरे दा कोरा नेईं। असें कोई पुच्छै, जिनें जीवें गी गुरुएं दी शरण मिली दी ऐ, उ'नेंगी कोई पुच्छै, भाई गुरु मरदा जां नेईं मरदा? गुरु दा शरीर गुरु ऐ जां गुरु दी आत्मा गुरु ऐ जां गुरु दा शब्द गुरु ऐ? त्रौनें बिच्चा कु'न गुरु ऐ? शरीर गुरु ऐ जां ओह्दी आत्मा गुरु ऐ जां गुरु दा शब्द गुरु ऐ? है पता कुसै? कु'न गुरु ऐ? शब्द गुरु ऐ। इस करियै गुरु बनदा नेईं, शब्द अटल रौंह्दा। गुरु दा शरीर बी मिटी जंदा, शरीर मिटदा ऐ, गुरु दा शब्द नेईं मिटदा। और धर्म प्रेमी बंधुओ, फिर भक्ति ज्ञान दे विच करनी, अपने धर्म गी समझना। परमात्मा ने जे स्त्री दा चोला दित्ते दा, ओनू ओह्दी मर्यादा विच रौह्ना, फिर परमात्मा खुश होंदा। बंदे ने अपनी मर्यादा विच रौह्ना। जे भक्ति करै ते मर्यादा विच नेईं रवै ते भगवान नेईं मिलदा। भक्ति भी धर्म दे विच रेहियै करनी। भक्ति होंदी धर्म दी हद्द अंदर, धर्म छड्ड के जीव खुआर होवे। भक्ति करदियां भी नेईं भगवान मिलदे, जे अंतःकरण नहीं साफ। अपने धर्म दा पालन। हुन स्त्री दा केह् धर्म ऐ? सवेरै स्नान करियै अपने पति दे चरणें हत्थ ला। मेरियां माता भैनां किन्नियां न, हत्थ खड़ा करो, जेह्ड़ियां अपने पति दे चरणें हत्थ ला। और जेह्ड़े मेरे कोला छोटे बड्डे, उ'नें अपने माता पिता दे चरणें हत्थ ला। एह् उं'दा बी धर्म बनदा, पुत्तरें दा बी माता पिता दे चरण छूह्न।